बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अज़ीज़ तलबा, अस्सलामु अलैकुम। मेरा नाम हसरत बिलाल है और मैं DPS एंड इंटर कॉलेज साहिवाल के शोबा उर्दू से मुंसलिक हूँ और DPS ऑनलाइन क्लासेस में आपको खुशामदीद कहता हूँ। आइए हम आज के सबक का आगाज़ करते हैं। जमात नहम की दरसी किताब के सबक नंबर 6 पंचायत का आगाज़ करते हैं, जिसकी सिनफ़े अदब अफसाना है और इसके मुसन्निफ प्रेमचंद हैं। अजीज़ तलबा, इम्तिहानी नुक्ता नज़र से अगर देखा जाए तो हिस्सा नसर से शामिल होने वाले सवालात की तफसील कुछ यूं है। मारूजी सवालात 8 नंबर के शामिल होंगे, जबकि हर सवाल 1 नंबर का होगा। हर सवाल के 4 मुमकिन जवाब दिए होंगे, जिसमें से दुरुस्त जवाब की निशानदही करना होगी। इबारात 2 शामिल होंगी, जिनकी तशरीह करना होगी और ये 5-5 नंबर्स की होंगी। 10 नंबर का ये सवाल पूछा जाएगा। इसी तरह हिस्सा नसर से खुलासा सबक पूछा जाएगा। 2 असबाक दिए जाएंगे, जिसमें से एक का खुलासा लिखना लाजिम होगा और ये 5 नंबर पर मुश्तमिल होगा। सवालात के मुख्तसर जवाबात 10 नंबर के होंगे। 8 में से 5 सवालात के जवाब देना लाजिम है। अजीज तलबा, सबक का आगाज करने से पहले हमें अफसाना के बारे में कुछ बुनियादी मालूमात हासिल होनी चाहिए। तो हम देखते हैं कि अफसाना एक ऐसी कहानी को कहते हैं जिसमें जिंदगी के किसी एक वाक़े, पहलू या किरदार को पेश किया जाता है। इसलिए इख्तिसार, वहदत तासुर और जामयियत इसकी बुनियादी सिफात हैं। एक अफसाना निगार मुआशरे का हसास और बाशऊर फर्द होता है। एक कामयाब अफसाने के लिए इर्द गिर्द के माहौल की तस्वीर कशी और फजा आफरीनी की तरफ तवज्जो देना जरूरी है। अफसाना एक मुख्तसर सिनफ़े अदब है, इसलिए इसमें क्या लिखना है से ज्यादा क्या नहीं लिखना अहम है। उर्दू अफसाने के दौरे अवाइल का सबसे अहम नाम प्रेमचंद है। प्रेमचंद ने देहाती जिंदगी की तस्वीर कशी, वाक़या निगारी, फिरका वाराना हम आहंगी, इंसान दोस्ती और समाजी अबतरी की इस्लाह जैसे मौज़ूआत को चुना है। उनके यहाँ जिंदगी अपने असल रूप में सिसकती और बिलकती दिखाई देती है। अजीज तलबा, मुंशी प्रेमचंद जो कि अफसाना निगार हैं और उनके अगर तारुफ पर नज़र दौड़ाएं तो वो 1880 में पैदा हुए और 1936 में जहान फानी से कूच कर गए। उनका असल नाम धनपत राय था। जिला बनारस के गांव मल्ली में पैदा हुए। वालिद मुंशी अजायब लाल डाक खाने में मुलाजिम थे। अजीज तलबा, इसी तरह से तारुफ से भी MCQs पेपर में पूछे जाएंगे। अगर हम इसी तारुफ को मजीद देखें तो आपने मैट्रिक का इम्तिहान पास करने के बाद एक स्कूल में मुदर्रिस हो गए। 1900 में गवर्नमेंट मिडिल स्कूल से सरकारी मुलाजमत का आगाज किया और इसी तरह फिर उन्होंने मुलाजमत के साथ साथ तालीम हासिल करने का सिलसिला भी जारी रखा। डियर स्टूडेंट्स, मुंशी प्रेमचंद चुनाचे उन्होंने 1919 में इलाहाबाद यूनिवर्सिटी से BA कर लिया। 1921 में मुलाजमत से इस्तीफा दे दिया और मुकम्मल तौर पर इल्मी और अदबी कामों में मशगूल हो गए। 1936 में अंजुमने तरक्की पसंद मुसन्निफीन के पहले इजलास की सदारत की और उसी साल बनारस में वफात पाई। मुंशी प्रेमचंद ने अपनी तहरीरों में हिंदुस्तान के देहात में बसने वाले मजदूरों और किसानों की जिंदगी और उनके मसाइल कामयाबी के साथ बयान किए हैं। प्रेमचंद का शुमार अव्वलीन अफसाना निगारों में होता है। उनके अफसानों के मजमुओं में सोज़े वतन, प्रेम पच्चीसी, प्रेम चालीसी, ज़ादे राह और वारदात ज्यादा अहम है। उन्होंने अफसानों के अलावा नावल भी लिखे, जिसमें उनके नावल ये शामिल हैं कि मैदान अमल, बाजार हुस्न और गौदान। इन नावलों को बहुत ज़्यादा शोहरत मिली।
تو عزیز طلبہ، اسی طرح سے سبق کے جو مصنف ہیں ان کے تعارف میں سے بھی اہم MCQ جو ہے وہ پیپر میں شامل ہوں گے، تو یہ بھی آپ توجہ سے اپنے درسی کتب سے اس کو دیکھیں۔ عزیز طلبہ، اب ہم دیکھتے ہیں کہ منشی پریم چند نے یہ جو افسانہ پنچایت پیش کیا ہے، اس میں انہوں نے جو کہانی پیش کی ہے اس کے مطابق انہوں نے اس ہندو مسلم معاشرے پہ قلم اٹھایا ہے کہ اس معاشرے میں سب مل جل کر زندگی گزارتے تھے اور ان کا سب سے بڑا جو مذہب تھا وہ انسانیت تھی۔ اسی طرح انہوں نے دو دوستوں کا ذکر کیا ہے جس میں سے شیخ جمن مسلمان تھے اور الگو چودھری ایک ہندو تھے، لہٰذا کس طرح سے ان دوستوں نے اپنے اپنے مذاہب کو بالائے طاق رکھتے ہوئے جب سرپنچ کا فیصلہ کرنا پڑا تو انہوں نے عدل و انصاف پر مبنی فیصلہ سنایا۔ عزیز طلبہ، سبق کا آغاز کرنے سے پہلے سبق کے بارے میں کچھ بنیادی معلومات یعنی مرکزی خیال کا علم ہونا ایک طالب علم کے لیے انتہائی مفید ہوتا ہے۔ اگرچہ سوال بورڈ میں تو نہیں پوچھا جاتا لیکن اس کا ہم مرکزی خیال دیکھیں تو کچھ یوں سامنے آتا ہے کہ منشی پریم چند اپنے اس افسانے میں پنچایت کی عالمگیر اور آفاقی اہمیت کو بیان کرتے ہیں کہ جب کوئی فرد مسند انصاف پر بیٹھ جاتا ہے تو اس کی نظر میں سبھی برابر ہو جاتے ہیں، وہ ہمیشہ حق کا فیصلہ کرتا ہے، سرپنچ کا فیصلہ ہمیشہ انصاف اور ایمان پر مبنی ہوتا ہے، وہ دوستی کی خاطر اپنا ایمان نہیں بیچتا، اسے صرف اور صرف انصاف کی بات سوجتی ہے کیونکہ اسے معلوم ہو جاتا ہے کہ اگر اس نے خلاف عدل فیصلہ کیا تو وہ بے توقیر ہو جائے گا، اس لیے اس کی نظر ہمیشہ عدل پر رہتی ہے۔ عبارت کی تشریح کا سوال حل کرنے سے قبل ضروری ہدایات پر ایک نظر دوڑاتے ہیں۔ خوش خطی کا خاص خیال رکھیں، ہر سطر پر لکھتے ہوئے حاشیہ تا حاشیہ لکھیں، ہر ایک عبارت کی تشریح 10 تا 12 منٹ میں مکمل کر لیں، حوالہ متن کا 1 نمبر ہے، خط کشیدہ الفاظ کے معنی کے 2 نمبرز ہیں، تشریح اصل عبارت سے 3 گنا بڑھائیں، تشریح پیراگراف کی شکل میں کریں، خط کشیدہ الفاظ کے معنی 1 سے زائد بھی لکھے جا سکتے ہیں، تشریح کا آغاز مصنف کے تعارفی جملوں سے کریں، ہر عبارت کی تشریح کم از کم 2 تا 2.5 صفحات پر مشتمل ہو، املا کی غلطی پر کٹنگ مت کریں بلکہ غلط لفظ کو بریکٹ میں کر دیں اور درست لفظ کو دوبارہ لکھ لیں۔ عزیز طلبہ، ایک سبق کے الفاظ معنی بھی آپ یاد کریں، اچھے انداز میں یاد کریں، اس کے مصنف کے تعارف سے بھی MCQs آتے ہیں، اس کو دیکھتے ہوئے پھر اس کے بعد نمونے کے طور پہ ایک عبارت اس کو ہم اکارڈنگ ٹو بورڈ پیٹرن اس کو مکمل طور پہ دیکھتے ہیں۔ تو یہ ایک عبارت جو کہ سبق سے لی گئی ہے تو آپ نے یہ پوری عبارت تو جوابی کاپی پہ نہیں لکھنی بلکہ آپ کو سمجھانے کے لیے یہ عبارت پوری لکھ دی گئی اور ساتھ خط کشیدہ الفاظ لگا دیے گئے، آپ صرف پہلے 2 لفظ اور آخری 2 لفظ لکھ سکتے ہیں۔ تو نمونے کے طور پہ اس عبارت کو دیکھیں، یہ سوال نمبر 3 ہوتا ہے، بوڑھی خالہ نے اپنی دانست میں تو گریہ اور زاری کرنے میں کوئی کسر نہ اٹھا رکھی تھی، خوبی تقدیر کوئی اس طرف مائل نہ ہوا، کسی نے تو یوں ہی ہاں ہوں کر کے ٹال دیا، کسی نے زخم پر نمک چھڑک دیا، چاروں طرف سے گھوم گھام کر بڑھیا الگو چودھری کے پاس آئی، لاٹھی پٹک دی اور دم لے کر کہا۔ عزیز طلبہ، اس عبارت میں 4 خط کشیدہ الفاظ ہیں جس کی ترتیب کچھ یوں ہے، نمبر 1 گریہ و زاری، نمبر 2 کوئی کسر اٹھا نہ رکھی، نمبر 3 زخم پر نمک چھڑک دیا اور نمبر 4 دم لے کر۔ اب اسی طرح سے اس سوال کو جیسے پریزنٹ کرنا ہے اس کی ترتیب اور انداز پر غور کریں۔ سوال نمبر 3 آپ صفحے کے درمیان میں لکھیں، اس کے بعد حوالہ متن لکھا جائے گا،
جو کہ सबक का उन्वान पंचायत, मुसन्निफ का नाम मुंशी प्रेमचंद, सिनफ अदब अफसाना पर मुश्तमिल है। और इसी तरह से ख़त कशीदा अल्फाज के मानी लिखे जाएंगे। एक तरफ अल्फाज और दूसरी तरफ मानी लिखते हुए उसी तरतीब से आप लिखें। दानिस्त समझ, इदराक, गिरियाजारी रोना पीटना, जख्म पर नमक छिड़कना, सख्त तकलीफ देना, दम लेकर सांस लेकर। तो अजीज तलबा, अब हम तशरीह का आगाज करते हैं। एक बात जहन में रखें कि तशरीह का आगाज जैसा कि ज़रूरी हदायत में आपको बता दिया गया है कि मुसन्निफ के तारुफी जुमलों से करें। अब ये तशरीह को देखें कि प्रेमचंद का शुमार उर्दू के अव्वलीन अफसाना निगारों में होता है। उन्होंने अपनी तहरीरों में बरसगीर के देहात में बसने वाले मजदूरों और किसानों की ज़िंदगी और उनके मसाइल कामयाबी के साथ बयान किए हैं। उनके अफसानों में नेकी तमाम तर मुश्किलात के बावजूद बदी के मुकाबला में गालिब रहती है। अब इसी तरह से अजीज तलबा देखें, तशरीह का आगाज इस एक जुमले से ही किया जाता है कि तशरीह तलब इबारत में मुसन्निफ बताते हैं कि शेख जुम्मन ने खाला की जमीन हथियाने के बाद उनसे बदसलूकी करना शुरू कर दी तो खाला परेशान हो गई, लेकिन जब उसने कोई तवज्जो ना दी तो खाला ने समाजी दबाव डालने के लिए गांव के लोगों को अपनी कहानी सुनाना शुरू की कि मेरे साथ क्या जुल्म हो रहा है। मुआशरती ज़िंदगी में किसी भी शख्स की तरफ से होने वाली नाइंसाफ़ी या बदसलूकी को रोकने का एक तरीका यह भी होता है कि उसके नापसंदीदा अमल की तशहीर की जाए ताकि वो लोगों की नापसंदीदगी से बचने के लिए या लोगों की बातों से दबकर अपनी इस्लाह कर ले। बकौल दाना, जिसका कोई नहीं होता उसका खुदा होता है, जिसकी कोई नहीं सुनता उसकी खुदा सुनता है। तो अजीज तलबा, जैसा कि ज़रूरी हदायत में आपको बता दिया गया था कि तशरीह करते हुए हवाला जात भी इस्तेमाल किए जाते हैं या फिर उस तशरीह से मुतअल्लिका अशार कोट किए जाने ज़रूरी हैं। तो इसी तरह तशरीह को आगे बढ़ाते हुए यूँ लिखेंगे हम कि कोई शख्स भी ये नहीं चाहता कि लोग उसे बुरा समझें या बुरा कहें। इसका जिक्र अच्छे अल्फाज की बजाय बुरे अल्फाज में किया जाए। इसी समाजी रवैये को सामने रखते हुए खाला ने शेख जुम्मन के करतूत लोगों के सामने रखना शुरू किए। बेचारी ने अपनी तरफ से पूरी कोशिश करके देख लिया, लेकिन उनकी बदकिस्मती कि कोई भी उनकी तरफ मुतवज्जे नहीं हुआ। तो अजीज तलबा, इसी तरह एक और हवाला यहाँ पे शामिल किया जा रहा है, फरमाने नबवी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। तो ये कोटेशन आपने इन्वर्टेड कॉमास में लिखनी है, जैसे स्क्रीन पर नजर आ रही है कि परेशान हाल की आह से डरो, उसकी फरियाद अर्श वाला सुनता है। बूढ़ी खाला की आहोजारी और रोना धोना बेकार गया। लोगों ने बूढ़ी खाला की बातों को इस काबिल ना समझा कि उसकी दाद रसी हो सकती। कोई सुन के हूँ हाँ करके टाल देता तो उसे सख्त तकलीफ होती। हमारे यहाँ आम तौर पर लोग दूसरों के मसाइल में उलझने से बचते हैं, और दूसरी तरफ ये रवैया भी आम है कि जब वो किसी शख्स को मुसीबत में देखते हैं तो अपना गुबार निकालने की कोशिश करते हैं। इसी ख्याल को एक शायर ने यूं मंजूम किया है, कोई रोको उसे जाकर सरासर है ये पागलपन, वो बहरों के मोहल्ले में सदा तकसीम करता है। तो अजीज तलबा, तशरीह का सवाल मुकम्मल हुआ। इसी तरह से दूसरी इबारत की भी तशरीह की जाएगी। अब हम आते हैं सवाल नंबर 4 की तरफ, जो कि सवालात के मुख्तसर जवाबात पर मबनी है। तो सबसे पहले इस सवाल को हल करने से कबल मैं कुछ आपको ज़रूरी हदायत देना चाहता हूँ, इन पर सख्ती से अमल पैरा होना ज़रूरी है। तो खुशगति का ख़ास ख्याल रखें। 8 में से 5 सवालात हल करना होते हैं। ये सवाल 10 था 12 मिनट में हल करें। ये सवाल हल करते वक्त जवाबी कापी पर सवाल मत लिखें, सिर्फ जवाब लिखें, मुतल्लिका नंबर दें
اور ہو سکے تو شہ سرخی بنائیں۔ جواب مختصر اور جامع ہو اور مصنف کے الفاظ استعمال کریں۔ سوال مکمل ہونے پر آخر میں ایرو لائن ضرور لگائیں۔ تو عزیز طلبہ، اسی طرح سوال نمبر 4 جو کہ سوالات کے مختصر جوابات پر مبنی ہے، 8 میں سے 5 سوالات حل کرنا ہوں گے۔ تو نمونے کے طور پہ 3 سوال پیش کر رہا ہوں۔ نمبر 1 سوال کہ شیخ جمن اور الگو چودھری میں دوستی کا آغاز کب ہوا؟ تو سوال کے اندر سے ہی شہ سرخی ڈھونڈ لی جاتی ہے جو کہ ایک یا دو الفاظ پر یعنی مرکب پر مشتمل ہو۔ جیسے اس میں سے ہم نے یہ الفاظ چنے کہ دوستی کا آغاز، پھر اس کے بعد جواب تحریر کریں گے۔ جمن شیخ اور الگو چودھری میں دوستی کا آغاز زمانہ طالب علمی سے ہوا۔ عزیز طلبہ، اسی طرح سے جو دوسرا سوال ہے اس میں سے یہ شہ سرخی نکال لی گئی کہ خالہ سے سلوک۔ جمن کی بیوی نے ملکیت کی رجسٹری کے بعد خالہ کی روٹیوں کی تعداد اور سالن کی مقدار میں آہستہ آہستہ کمی کر دی۔ اسی طرح سے تیسرا سوال جو ہے اس میں سے ہم ایک ہیڈنگ یہ بنا سکتے ہیں، شیخ جمن کا فیصلہ۔ تو اس میں جواب تحریر کریں گے کہ شیخ جمن کو اپنی عظیم الشان ذمہ داری کا احساس ہوا، اس نے انصاف کے تمام اصولوں کو پورا کیا۔ تو عزیز طلبہ، اسی طرح سے 5 سوال مکمل کریں۔ اور اب ہم آتے ہیں سوال نمبر 5 کی طرف جو کہ سبق کا خلاصہ ہے۔ تو بورڈ میں 2 اسباق دیے ہوں گے جس میں سے ایک سبق کا خلاصہ لکھنا ہوگا۔ تو جس سبق پر آپ کی مکمل گرپ ہے اس کا انتخاب کریں اور اس کے لیے یہ ضروری ہدایات سنیں۔ 5 نمبر پر مشتمل یہ سوال ہے کہ خوشخطی کا خیال رکھتے ہوئے 2 اسباق میں سے کسی ایک سبق کا خلاصہ لکھیں۔ خلاصہ اصل سبق کا 1/3 ہونا چاہیے۔ خلاصہ پیراگراف کی شکل میں لکھیں۔ خلاصہ 2 صفحات پر مشتمل ہو۔ تو عزیز طلبہ، اسی طرح سے مزید دیکھیں کہ ہر صفحے پر 4 یا 5 الفاظ مارکر سے نمایاں طور پر لکھے جا سکتے ہیں۔ خلاصہ کے آخر میں ماخذ لکھیں اگر کتاب میں موجود ہو تو۔ سوال کے مکمل ہونے پر آخر میں ایرو لائن لگا دیں۔ یہ سوال بھی 12 تا 15 منٹ میں حل کریں۔ عزیز طلبہ، خلاصہ سبق کا نمونہ آپ کے سامنے پیش کیا جا رہا ہے۔ سکرین پر آپ کو نظر آ رہا ہوگا کہ یہ خاکہ اسی طرح سے آپ جو ہے پریزنٹ کریں پیپر میں۔ سب سے پہلے خلاصہ سبق، پنچایت، مصنف کا نام منشی پریم چند، اور خلاصے کا آغاز اس جملے سے کیا جاتا ہے کہ اس سبق میں مصنف کہتے ہیں کہ، پھر اس کے بعد مصنف ہی کے الفاظ جو کہ سبق میں شامل ہیں انہی کو لیتے ہوئے اس سبق کا 1/3 خلاصہ باقی رہ جاتا ہے۔ خلاصہ کانٹ چھانٹ تراش خراش یا ایڈیٹنگ کو کہا جاتا ہے۔ تو آپ 1/3 خلاصہ لکھیں تو کم از کم 2 صفحات پر یہ مبنی ہوگا۔ آخر میں اسی طرح ماخذ لکھتے ہوئے ایرو لائن لگا دیں۔ عزیز طلبہ، اگر ہم دیکھیں تو اردو جماعت نحم جو ہے اس میں مکمل طور پہ جو پیپر ہوتا ہے اس کا پہلا سوال نمبر 1 جو ہے وہ معروضی سوالات پر مبنی ہوتا ہے جو کہ 15 سوالات ہوتے ہیں۔ ہر سوال 1 نمبر کا ہوتا ہے۔ ہر سوال کے 4 ممکنہ جوابات دیے ہوتے ہیں جس میں سے درست جواب کی نشاندہی کرنا ہوتی ہے۔ تو اسی طرح سے پھر حصہ جو گرامر ہے اس میں سے جو چیزیں شامل ہوں گی پیپر میں اس میں مذکر مؤنث، مترادف الفاظ، متضاد الفاظ، سابقے لاحقے، واحد جمع شامل ہوتے ہیں، اور یہ سب جو ہیں وہ 5 نمبر کا حصہ گرامر شامل ہوتا ہے۔ تو جیسا کہ آپ کو پہلے بتایا گیا کہ حصہ نثر جو اس میں سے 8 MCQs اور حصہ نظم اور غزل میں سے 2 MCQs شامل ہوتے ہیں، اور حصہ گرامر سے 5 MCQs پیپر میں شامل ہوتے ہیں۔ اگر ہم پہلے سوال کی طرف آئیں تو اس میں نمونے کے طور پہ یہ انداز پیش کر دیا گیا ہے کہ معروضی سوالات جو ہیں وہ ہر سبق کے مصنف میں سے بھی MCQs پیپر میں شامل ہوں گے۔ جس طرح سے
इस सबक के मुसन्निफ मुंशी प्रेमचंद हैं, तो उनके हवाले से भी ये सवाल शामिल हो सकता है कि मुंशी प्रेमचंद का असल नाम है धनपत राय, कृष्ण, पृथ्वीराज, बनारस खां, तो इसका दुरुस्त जवाब है धनपत राय। इसी तरह से अजीज तलबा, अगर हम इस सबक के मुसन्निफ में से एक और MCQ देखें तो प्रेमचंद ने सरकारी मुलाजमत का आगाज किया 1898 में, 1900 में, 1905 में, 1910 में, तो इसका दुरुस्त जवाब है 1900 में। तो अजीज तलबा, इस सबक में से अगर MCQs लिए जाएं तो उसमें से अलगू के वालिद आदमी थे, पुरानी सोच के, पुरानी वजह के, तंग जहन के, वसी जहन के, तो इसका जवाब जो है वो पुरानी वजह के। अजीज तलबा, हिस्सा नसर से शामिल होने वाले सवालात, उनकी तफसील कुछ इस तरह से, वैसे तो आपके इल्म में है कि नाहम जमात का पेपर 75 नंबर्स का होता है और जिसमें से 15 नंबर्स मारूजी सवालात के और 60 नंबर वो इंशाई हिस्सा के होते हैं। तो जिस तरह से मुकम्मल तौर पे इस पेपर के लिए 2 घंटे और 30 मिनट का वक्त दिया जाता है, जबकि हिस्सा मारूजी के लिए 20 मिनट और हिस्सा इंशाई के लिए 2 घंटे 10 मिनट का वक्त जो है एक तालिब इल्म के पास होता है। तो इस तरह से मुकम्मल तौर पे तो हम आज इस पे बात नहीं कर रहे, अलबत्ता सिर्फ हिस्सा नसर को अगर देखा जाए जो कि असबाक पर मुश्तमिल होता है, तो नाहम जमात के जो असबाक हैं उसमें हर सबक का मुसन्निफ भी मौजूद है, तो लिहाजा मुसन्निफीन का तारुफ उसमें से भी MCQs पेपर में शामिल होंगे। इसी तरह से सबक के अंदर से भी MCQs पेपर्स में शामिल होंगे। तो ये जो मरूजी सवालात हैं वो हिस्सा नसर से 8 नंबर्स के शामिल होंगे, हिस्सा नज्म और गजल से 2 नंबर के शामिल होंगे, उस पे बात हम बाद में करेंगे। तो हम आज सिर्फ हिस्सा नसर पे बात कर रहे हैं। इसी तरह से हिस्सा नसर से शामिल होने वाले जो मजीद सवालात हैं उनमें सवाल इबारात की तशरीह पर एक मबनी होता है, जो कि 2 इबारात दी जाती हैं, दोनों ही करना लाजिम होती हैं, दोनों के 5-5 नंबर्स होते हैं और ये सवाल 10 नंबर्स पर मुश्तमिल होता है। अजीज तलबा, जिस तरह से सवाल नंबर 3 इबारत की तशरीह होती है, तो इसको भी दिए गए तरीके के मुताबिक, जो आपको तरीका बताया गया उसके मुताबिक हल करें। इसी तरह से हिस्सा नसर से सबक का खुलासा भी शामिल होगा और बोर्ड में 2 असबाक दिए जाएंगे जिसमें से एक सबक का खुलासा लिखना होता है और ये 5 नंबर पर मुश्तमिल होता है। इसी तरह से हिस्सा नसर से शामिल होने वाला जो एक और सवाल है, सवाल नंबर 4, वो सवालात के मुख्तसर जवाबात पर मबनी है। अजीज तलबा, 8 सवालात पेपर में पूछे जाते हैं जिसमें से 5 करना लाजिम होते हैं, हर सवाल के 2 नंबर्स होते हैं, तो इस तरह से 5 सवालात के 10 नंबर होते हैं। हाँ, अगर आप चाहें और वक्त हो तो 5 में से ज्यादा सवाल भी हल किए जा सकते हैं, लेकिन नंबर जो सिर्फ 5 जवाबात के मिलेंगे और अगर आपके 5 जवाबात दुरुस्त हैं तो फिर वो 10 नंबर आपको मुकम्मल तौर पर मिल जाएंगे। तो इस तरह से अगर देखा जाए तो मजमूई तौर पे हिस्सा नसर से 33 मार्क्स का पेपर जो है वो बोर्ड में शामिल होगा। अजीज तलबा, जैसा कि आज के सबक में हमने देखा कि हिस्सा नसर से जो असबाक शामिल होंगे और जो नंबर्स शामिल होंगे उस पे बात की गई है। उम्मीद है आपने आज का ये सबक बहुत तवज्जो से सुना होगा और इसकी जो ज़रूरी हदायत है उन पर अमल करेंगे और जिस तरह से बताया गया है उसी तरह से पेपर प्रेजेंटेशन होगी, तो इंशाल्लाह मैक्सिमम मार्क्स हासिल आप कर सकते हैं। इन्हीं नेक दुआओं और तमन्नाओं के साथ आज का लेक्चर तवज्जो से सुनने का बहुत बहुत शुक्रिया। अल्लाह ताला आपको हामी नासिर हो।